नमो नमः इस महामारी के समय जब सब जगह नकारात्मकता छाई है विभिन्न चुनौतियां हमारे सामने हैं और उन चुनौतियों से घबराकर हम बैठ जाते हैं तो आवश्यकता है कुछ ऐसे गीतों की जो हमें आगे बढ़ने की प्रेरणा दें तो प्रस्तुत है एक संस्कृत गीत जिसमें विभिन्न चुनौतियों को स्वीकार करते हुए आगे बढ़ने का आह्वान किया है तथा कर्मठता का संदेश दिया चल चल चरणं सदैव चरणं चल चल सदैव पुरतो निदेहि चरणं गिरिशिखरे निज निकेतनम विनैव यानं न गिरिशिखरे ननु निजनिकेतनं विनैव यानं न गारोहणं बलं स्वकीयं भवति साधनं सदैव पुरुतो निदेहि चरणं पुरुतो निदेहि सदैव पुरतो निदेहि चरणम् पथि पाषाणा विश्वा प्रखरा हिंसरा पशव परितो घोरा पथि पाषाणा विश्वा प्रखरा हिंसरा पशव परितो घोरा सुदुष्करं खलु यद्यपि गमनं सदैव पुरतो निदेहि चरणं चल चल पुरतो निदेहि चरणं सदैव पुरतो निदेहि चरणं जहि भीतिं भज भज शक्तिं विदेहि राष्ट्रे तथा अनुरक्तिम् जहि भीतिं भज भज शक्तिं विदेहि राष्ट्रे तथा अनुरक्तिं कुरु कुरु सततं ध्ये स्मरणं सदैव पुरुतो निदेहि चरणं चल चल पुरुतो निदेहि चरणं सदैव पुरुतो निदेहि चरणम् चल चल पुरतो निदेहि चरणं सदैव पुरतो निदेहि चरणम्